हाँ कर दो ना আর যে বি সার তু नहीं जाए पैसा देखले काम বিনা পত্রর খলি मुई खाइले गारसा खोली रे বিনা শীঘ্র তো না नहीं नहीं खोली रे खाइले जा मुई মা তুই তোলে খাইলু গো মা বাল গদারে দিছিনু होय बैल गोदारा दिथिलो बोलची से प्रेस खोली रे लिखाई छे और गारसा खोली रे खाइले बोलची मामू गो बोला पतला मा आगो नंद सुता नीलमा धई आगो नंद सुता बर कोला कन्हे आगो कथा गोटा मते देब बुझाई गो नंद सुता बर कोला कन्हे आगो नंद सुता बर कोला कन्हे पचारे मामू मुई तो कथाटा पचारे देब बुझाई गो नंदसु तमर कोला कन्हे गो नंदसु तमर कोला कन्हे राधा के माई बोलसन आगो राधा के तो बोलू छ माई माई संगे पिरती कहीं गो माई संगे मोर पिरती कहीं राधा के तो बोलू छ माई संगे मोर पिरती कहीं कहीं पाई भाव मोर रखिछ माधव कहीं पाई भाव गो रखिछ माधव सही कथा मते कह बुझाई गो नंदसु तमर नील माधई गो नंदसु तमर नील माधई बाबू तुम्हें तो माई बस और मायर संग तुम पिरती केनार करछो और केन प्रकार से तुम भाव रखलो हाँ ई कथा जे कहबो मैं सते पिला तार माई ले असुविधा होचे बोल में संग संग हेदे जिनी है गो एटेन टेन और गोली गोला मुसा रहेला लेन লেন এটেন টেন गोली गोला मुसा रहेला लेन মুসা গলি গলা লেন রহি গলা होय ग मुई एटा पतरा एटा कहला मुई जिमी बोलु छी जे रथ मुई माई बोले कि जाना बोले जनता भी को जाना भी मान्य हो হয় বা मुई मोर काम तुमको राखे छ मैं मोर काम देखि कि तुम जीवो काम करबो मैं माई बोले कि जाना बोले तुमर कान सना गोला হ্যাঁ আমি তো ভিতরে পার্সোনালি চালুছে मान धान बोली गुटे कथा আছে इजो आजि काली मानदाना नी रखबा न के না বা मान धान के नी देखबा এ মা হে নুন মাংসরে বি লাগুছে হে নুন খটারে বি লাগুছে হে নুন দালি বি লাগুছে হে নুন তরকারিরে বি লাগুছে নুন কে নি নানি দেবু रत नाग मामू ई मान धान की काना আছে বলছে পিলা চল্লা জায়গা কেন চলবা গো ও চল্লা জায়গা চলবা ভাই রুড়া সব গাড়ি চলুছে যে হুরি নি পড়ুছে আর তোমার না হুরি পড়ুছে মই বলছ তুমি মাই বলছ অলগা কেন বহু বলছিলে গুটে ওলা কথা কি আই বুঝলে সারা খিয়ালে হেসি মাই বলবু মাউসি বলবু মা বলবু বড় মা বলবু মান অলগা নি হয় সেটা বি সত কথা हे कथा में कहि माई बोलुछ और केनता तुम पिरती कर्मी बोलुछ केनता तुम भाव रखिछ ई कथा यदि कहले दिनाकड़ी धेकी दिन और बाट देखि चाल गो में बाट देखि जिमी ना गो काकी कोका পিতা সলগা जे जदी कहि देले राधारपुर के जीवो जिमी सत्य जीवो पैसा फेर देबो गो
पैसा है ना गो है वही दियो बोली फेन कहले फेन पैसा देबू गो रत है डाबर काबर घोता के बसाबा ना गो माँ मामू ना गो हे गाड़ी वाला मोर घोता जे बसाबा के हटा तो पहुंचे जे ताले कहि दो जे सुन आग ब्रह्म कल्प सत्य जुगर कथा आग बुझाई कहूची सुन दुतिका हां हां आग राधा जन्मिथिले राई नाम रे टेंटा समझे तुम है इंजन भीतर टेंटा समझे ठीक हो टेंटा हा देख दुतिको आग राधा जन्मिथिले राई नाम रे मो जन्मित्री इदमदर रूप राजा पति पत्नी जानो क्या बात आग जुगर ससरे राई कहउछंती आग जुगर ससरे गराई कहउछंती दामोदर वंशीधर प्रभु देखि छंद कल दामोदर वंशीधर प्रभु देखि छंद कल ब्रह्म कल्प सत्य जुगरे राधांकर नाम थिला राई क्या बात कृष्णंकर नाम थिला ये दामोदर हां सेही जुगरे में पति पत्नी रूपे जन्म हेतिनु अच्छा हां राई बोले प्रभु हां जुग तो सस हबार ऊपर के गोला नो क्या बात आरो जुग सस हबार ऊपर के गोला नो हां मते अब तो गुटे कथा तुमे लुके छ बोले मैं का मारे आछो क्या बात आग चर्चा होइना बे कहिनु आग केम कथा तुमको गो छंद गनो हां हां आग लगी कहिले है चुरा पिरती क्या बात क्यों प्रकार न कहिलो श्रीपति जे आग मो कहिली सुन सखी हां हां आग स्वामी श्री मंडर गो चुरा प्रीति नुहे अच्छा अच्छा आग स्वामी श्री मंडर गो चुरा प्रीति नुहे हां हां तुति का गो साजनी रे थाय अन्न मन चुरा प्रीति तुति का गो साजनी रे थाय अन्न मन चुरा प्रीति सयनी हां राई बोले प्रभु क्या बात जुग तो सस हबार ऊपर के गोला नो हां हां हेले चुरा प्रीति कथा मते नहीं कहबार बोली हां मुई बनिलो राई का बोलो स्वामी स्त्री मध्य चुरा प्रीति नहीं रहे हां गुटे झर हस्त गुटे पोहस्तर देले अच्छा ताको विवाह बंधन बांधी देले हाँ। कर भीतर चुरा प्रीति नहीं था खुलम खुला प्रीति थीसी अच्छा अच्छा चुरा प्रीति केनटा केनटा और पट्टिया मान जने के करूथबो ताको जदी प्रेम कोले बोले ताके कहे से चुरा प्रीति अच्छा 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 तो राई बेले प्रभु एंता गुटे जुगरे में जन्म हूं जे हां चुरा प्रीति कमा बेली फरमा बोले तो थास्त कोनी हेले ई जुगे नहीं भए केन जुगे हे परवाई अंछराई केन जुगे आगो सुबह दोपहर गत्तु हे बुरा था आगो मुकृष्ण में गमाई भनो जा क्या बात क्या सुबह दोपहर तुम्हें राधा रूप रे जन्म हेबो आमी श्री कृष्ण रूप जन्म हेबो आज्ञा इटा जे सुबह दोपहर राधा कृष्ण को लीला चरित्र अच्छा अच्छा जेना कि हरिवंश रे प्रमाण अछि हां हां हम जेंटा करछि ना दंडन भे इटा जे राधा कृष्ण को लीला चरित्र लीला चरित्र दंड केंडा जानछ केनटा चैत्र मासयान बाहरसन बाना छतर बही करी ना बा हटा हला दंड ए चैत मासर पदे पदे जानिछो भार हेडा होय। बाना छतर जन बही करी आसन होय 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 कामना दंड होय बा तो सखा कहसन है ना हां यारा कपिला सहर चारी जगनिद्रा बही दस समुद्र मन वाचा पूर्ण कर आगे सुना देउची बुझा की बाटे बाटे आवे जाऊ तीनू चली गो पनी गले देलो ढाली हेलास के पोदे दा संकना आइछो काना अरे तेरा पत्र खर खर कना देखो छो हां तेरे मन भूक तरे उठा बना छो तोर इटा हो जे दंडर ओरिजिनल पद और हमरटा इटा लीला ई ढोलटा में बोयो छी दंड ना पाइए छु हां हां तो सयनी हां हां आग सुबह हुद पर तु हेबु राधा आग मु कृष्ण गवाई भनो जा क्या बात सुबह हुद पर तुमे राधा हेबो हाँ, हाँ। मैं श्री कृष्ण हेमी मान्यरे ममाई भंजा हितिमा बोली बुझी पालो हां हां
आगो सुबह दोपहर तू हेबु राधा आगो मु कृष्ण मेघमाई भरया क्या बात चुरा पिरती हेबो बड़ मजा इको बस न जानिबे माई भरजा रे आम्बे पति पत्नी जानो हाँ हाँ आगो विधाता लेखन के करिबो न क्या बात भने अदम विपिन प्राण धन गो राधा ठारे मन मन गो सयानी ओ तेरु करी मान्य रे माई भंजा इटा हो जे मान खोजा खोजी माई भंजाटा हाँ। मैं नहीं हेले स्त्री पुरुष गो के कर मान लगी दासी मैं क्या जाने माँ यहाँ से सुर पायल सर पाला ना, सर पाला वाला जग मत सुना गो जो नहीं गो नहीं गो नहीं जाने मैं नहीं रास्ता बड़ी की गुंडले है जागो है गो थोरे बा गुजवार के भय नहीं जीवो जरूरत नहीं कर रे मां सुन तो भूती भूतियार बोले पैसा गुना गुनी बोले मते डाक बोले मते पारसी होय लोग जानि के भूती भूता नहीं कर जन के पोलहारुआ लोटा खिचा कि के आर बिकवा नहीं के हाँ। हमर मां मने जैसन हेता को पैसा हिसाब किताब नहीं पाले मते डाक बोले हेटा मु पारसी और ओलगा काम बोले नहीं के बा ओ हिसाब पाते दी हरे जासो जदी हिसाब नहीं पटले हकर तुमको 500 टका আছে कि नहीं दुई लोग भाग कबो ओरे ओरे सो जदी भाग नहीं करो दुई लोग 200 देबे आटा अपना सहे हां हेटा करसी তুই हय জহার মা তোর তার খবড়ি हय नहीं के ओलगा सयनी बाबा आज दिने बा गुजवार के भय नहीं जीवो नहीं गो ना गो हम नहीं बोले नहीं यार हां बोले हां का बोले तुम खाना चाहो जाको जाना बोले ताना दे जाना बोले ताना दे एक तो जाना बेला ताना देनी बुझे ताते जाना मागछु मा नले गुटा কথা কর তুই মতে রোগ না হেলে হ্যাঁ তোতে মুই বারবার মনা করছাই পিলা যদি নি মানুছে কেড়ে আছে কেনতা কাম না গো লোক মতে ই বাজি খারাপটা বলবে যে খারাপ হেলা বি হ্যাঁ করছে পয়সা পাইলে কা খারাপ কাম না বার রহমাঙ্গে तुम कहते पागल दिगा কাহলা যে जार ठना जार मोंटारो से मोली फुल फुल बासी केपी हो कि छुट्टी हो काने हो कुजी हो गुरी भी काली भी हो जार ठना जार मोंटारो थिसी सेनो के हो অটল করে নি পারো নি পারো নাকি তোমার মন কেন রাধা না রসি তুমি বোরা হউ যাও মুই বি বোরা হউ যাই তার লাগি কা লাগি মোটা কে হইরা না যে সয়ানি বাবা যে আজি দিনে বাগুর জোর কেভেনি যাব দিনে দিনে বুঝে আজ গোলা মঙ্গলবার বটেইছিলা যে মুই ওধা বাটু ফিরি আই পয়সা কম দেইছিলা হয় আদে 15 দিন হইছে ফের যাইছিলি ফিরি আই ওছে তার 2 দিনের পয়সা দেছি বলি পদন পর ফের আজি ফের যা কেন মাইছি যাবা পচরা পারে কে নেবু গো মা কেতে 350 नहीं नहीं है ओलगा कहा केते अरे रास्ता छाड़ो रे তো কে ধরি যে রে সখা ও এন্তা করে নেই পারি হ্যাঁ এক হাত মোর কনক জপা ইমর মন নেই কর গিলা রে খা যাও তুমি বি রিকোয়েস্ট করি আসো মুই তো দেখ করুছে রিকোয়েস্ট করুছে गुटे कथा জীব জীব কিনি কহ गुटे कथा करो हैं? तियार के रह ई पिला एडो रहला तियाडो रहबो चिरी दो दिफाल कर दियो তো তো চিরনি যে কালি नहीं दिफाल করে चिरी जोर गाड़सो ए সখা তোমার বুঝালি টিকে দিও তো যে সয়ানি এক হাত মোর কনক জপা ইমর মন নাই কর গিলা গো খা মোর কনক জপা মন রাই যায় রানী করি তাকে মন রাগি যায় রানী করি তাকে মন রাগি যায় রানী করি তাকে এ করি হচ্ছে গোলার মালারে খা যাও ওই গথরে যা মোর কনক জপা ইমর মন নাই কর গিলা রে খা যাব কি है कि सयानी आगो रेडी झमो झमो परी पायल आखिर कजल छोटा चिक मना दी डौल डौल पद लोगे दिला ओलता
ঝুম পরি পায়ল আখির কজল ছটা চিক মোরা দিহি ডৌলু ডাউল পদে লগে থিলা মলতা টিকে স্বর কহে যা যা করি টিকে স্বর কহে যা যা করি টিকে স্বর কহে যা যা করি এ নেই গলা জীবন গলা এ নেই গলা জীবন গলা গো গাছ জীবন এ বসবার বি গাড়সা কহলা ঠিয়া হেলা বি কহলা ড্যাকরা বি ড্যাক রসিলা বি কহলা নাই মা আরে পিলা হাড়া উল্লি পড়া বলি ধরি পালি মুই মুড় কান ফাটে তোর বুয়ার ଯିବା নেই তোর বার যাবা মোর বার নেই যা জিমি এ বাজিমি জীবন পয়সা দেবু না গো সজনী পয়সা তো নি নম্বর পাখা খরচা গো গাড়ি খরচা গাড়ি খরচা 5000 দেবু বেলা না গো খেন গাড়ি গোপাপুর के 5000 টাকা নৌছে এ মা রেট বড়িছে এটা গাড়ি হ্যাঁ গাড়ি রেট মনে বললা না বুঝিল কি সকালে সে এই লক্ষ্মী বস র রেট কহুছে 5 এ টাকা শুন তো মতে টুয়া 5000 দেবু গাড়ি ঘোড়া করবি তো আ লাগে টুয়া কুড়া ফের ফিরে দেবি না কুড়ে মানে ফিরে দে কে 20 টাকা না ফিরবা नहीं 5000 टंका बस भड़ा लागुचे 20 टाका मते दुदी फिरे देबे हाथु नहीं नहीं 5000 टका देले ताके कुड़े टका फिरे से बोले आ लगे फिरे फिरे में कुड़े टका बोलछे हेंदा बोल जाओ टिकेश्वर का जा जा करी टिकेश्वर कहे जा जा करी टिकेश्वर कहे जा जा करी ये नहीं गोला जीवन गोला ये नहीं गोला जीवन गोला गो खा जो वही को थरे जो मोर कोन को जबा के सयानी होय की बाप था ना आई थरे बागु जर केफे नि जीवो गो मन निश्वास विश्वास पड़वा नि जीवो बोले जिमी जीवो जिमी जिमी पैसा दे हां गाड़ी सखा। गाड़ी लगता इटा हमर दो तीन होइसी मुई गो मुई मुई के गाड़ी घोड़ा देले जिमी बोली छे बिल्कुल न है हमर दो तीन बिल्कुल न है राइट पचरा बजो तमन्ना कहना बोलो तमन्ना क्या है मुन्ना हां है मुई मुई पर तान्ना हक हेदर पड़ी छन भुई जे गुटे काम करो पत्र एक्चुअली तमन्ना कहना कहो अगर तमन्ना का ना मुई नहीं जानी ई महाजी बाहरी बुरा हेला न रे तो ना भी नहीं जानी गोपपुरे 8टा दुती छन 8टा सेथुरु तमे केन दुती के जाना मां के जे इटा से पुटकी दूती हां ठीक कहली सखान ओ ताले दुती को थाडे बजना मान हरी दियो क्या कर श्री कृष्ण मला तीसरा दुती को हादरा जन्म करबार रीति माता पिता नाम कह बुझाई के तोर पति कह बुझाई गो कते गोटी तोर पुत्र आग से पुत्र मानकर नाम कहि देबु कार सुजा नाम बेनी पुत्र रे पाइतिल रे संगात तो सखा काना हिचे आको बड़ पचरंती नंदर बड़ा गो दुत्ती बली नाम के तो दे देला क्या बात क्यों ग्राम रे जन्म हनु चले गो कह तू समाचार हो निकिनी राइट आको जदी स्वयं दुत्ती का आसी जमर गति सभारे बुझागी दियो गो दुत्ती का कि वो मोर देव तो सखा जदि आमर दुती हेतिबे बोले ई सब कहबे कहबे ताबे जे मैं विश्वास कमा আমার দুতি বলি করি बेस आर गोटे कथा तुम जन्म तो हेइछ ठीक कथा इने फेन पट धर्मी ताल तुम कह केड़े मजा जाइतिला भाभी जाइति तू कह जिमी बोली मैं जानि न चापी हेलु न झाड़ा लागला कथा सुनि करी ने जिमी बोली जे मुई जिमी बैलु हां जीवी तो बैलो केते पर पैसा दे ए मां पैसा ना पैसा गाड़ी घोड़ा के ना गो मुई तो पैसा आने नहीं घर घर थी दी पैसा लोकन मागसी मुरी गुरी मैं घर पैसा आने नहीं लोकन पूछीसी लक्ष्मी बस फ्री कर दै छै आगो आगो मामरा तुम्हें रखी जाने घर आइन थे मुझे पैसा गोला मत देबो
दियो गो माँ कहा करना से दियो है गो तुमको मी काना कहूची हे कथा कह तमे नी गले भी चलबा राधारपुर के नहीं कि नहीं तो तिया नु राधारपुर मुझ मिनी समझ माँ হয়ে র তো ইহাদে মতে যেন কথাটা পচরালু সৎ কথা পচরালু মুই হ্যাঁ কলি যে মুই তুই ইহাদে বলুরে পিলা মুই এন্তা এন্তা অসুবিধারে পড়িছে গো মোর মাই লাই ঘাঁটি হইছে পরহর ঝিকে পরহর পো সৎ কথা মুই যেইছিলা কেডা শুকর নি কে নি বলি যে এটা ই কথা যদি তার মন জানছিলে মতে মেরা দিন নর দে के तमे कोले कोले जे सोर नहीं पाई थी की तुम जहाँ को तमर लोग जानू मुलछ এ মাতা গো আজিকালি লোক পরহর ঝিকে পরহর পূজন বিহার পূজন করছন কার্ড বাঁটুছন কিনি খবর দোছন কিনি কোনা কে টোছিল গাড় সোয়া ক্যাপসুল হ্যাঁ তোর ত্রিশূল মামু ও মা ঠিক আছে পত্রে দেমা মই বি চিনি পারলি হ্যাঁ। এটা সে বাবু বলি গলি সামনে বলে চিনি পারলি এটা কথা হয় গো ভাঞ্জি কহমা আগো দুতিকা বলে নন্তা তুলহর মাতা পিতা মগ্রস্ত পুছিল শারদাটই মোহর মাতা বিশকটই মোহর পিতা গো ভৈরব মোহর পতি আগো হিঙ্গুলা গ্রামর বই জন্মিলি সেঠারে আগো হিঙ্গুলা গ্রামর বই জন্মিলি সেঠারে মামু বর মামু গো কৃষ্ণ ঠারে মোর ভক্তি আগোত্রে তুই আজগর সুবর্ণ সীতা বেনি সীতারে দুত্রে গুণতা বেনি পুত্র জন্ম কৃষ্ণ অংশরু মামু দুইটা ছুয়া ইতাকর পাইছে बेकार कथा नहीं कहबो गो ইমেন করনু আমাউন্ট বহুত খারাপ লোক बिल्कुल हो निंदा निंदा खाली जेंदा केंदा मुई केंदा अपमान पासी इन मन पैसा खिचबा लगे ता दूतिर कथा वार्ता মোর দরকার না পয়সা খিচবা নেন তুই সৎ করে কর তুই সৎ করা नु ऐसे हो बिल्कुल नहीं বিলকুল হে तार प्रमाणटा काना होचे कह প্রমাণ দেলা খুদাম মামু ইতাক নমি পাইছে হেলা हो आशीर्वाद को नहीं पाइलो तुम এ মা আশীর্বাদ আছে কানার ঘর কোলে কানা গো আগত্রে তেজ করে সুবর্ণ সীতা বেনি সীতারে দুত্রে গণতা বেনি পুত্র জন্ম কৃষ্ণ অংশরু উদ্ধব খলকার মহামেরু গো পাণ্ডবঙ্ক রক্ষাকারী আগ খলকার যাই বিবর খোলিলে খাণ্ডব বনরে যাই মামু মর গো শুনুতাও মন দেই আগো দুতি নাম মতে দেলা রাজগাত্রা তুই আজ গামি সুবর্ণ সীতা অশ্য মধ্য যজ্ঞ শেষরে রাম আনন্দরে গলে বৈকুণ্ঠ ধাম গো সাপ্য পাই চলি গলে আগ মুই সেটাই সুবর্ণ পিতুলা আগ মুই সেটাই সুবর্ণ পিতুলা দুতি নাম জন্ম হেলা নন্দর বলা গো তোমার সঙ্গে সঙ্গ হেলা মামু এস কি নো পুরা ইয়েস यस जे रो छे तार हां हां বাহ काना होचे जानछो হ্যাঁ आकाश श्री कृष्ण बलती सुन गदुती आबार कहूची तोते आकाश श्री कृष्ण बलती सुन गदुती आबार कहूची तोते আগত জন্ম সময়ের গতর নাহি কথা বুঝাই দেবতা মাতা গো সয়নি শুনিবে জ্ঞানী পণ্ডিতে তো সখা যেতেল কে দুতি জন্ম হে সারা পরে তো নাহি কাটছন হ্যাঁ দুতির নাহি কানা হইতলা আর সে নাহি কেন আছে রাইট কেন রহেলা সে নাহি বাবা মুই এটা নুরু যে বহুত দিন জানি পাবা নাহি কা করবা লাগবা পুড়ি গিরি খাবার লাগি এ বাহ হেটা কা কেজি কি 2 কেজি হবা এ মা হে অতি ভলিয়া লাগবা গো হেটা বি টামি না গুটে কথা করবা ডোরিয়া রে ভরবার বেকে উলাবা কাছে হে জানা মা হ্যাঁ কোন এই চুজন কিনি মতে বলে দুতির নাহি আনবো যে
নিচু হন টনে বলতে পারি মামু কহিদা মা আগো দুতিকা বলে ব্রজমোহন যেতবেলে মুই হেলি জন্ম আগো দুতিকা বলে ব্রজমোহন যেতবেলে মুই হেলি জন্ম আগো সেনা ভিকু চন্দ্রকান্তি আর পঞ্চু হাতি দেই জষ্টিরে বাঁধিণ আগো ভূমিরে দেলে তা পতি শ্রীপতি গো শুণ কহুচি ঝটতি হুমেরু পর্বতে তপস্যা কলা হজারে বদন তার হইলা গো মহাবলিয়া রহেলা আগ সে মুন্ডজার করিব সহার আগ সে মুন্ডজার করিব সহার সেহুতা হতে মরিলা নন্দর বলা গো শুন আগ শুনা পিলা সাধু সন্ত সত কিবা মিছ প্রত্যক্ষ দেখ এ বিষয় মান অছি উল্লেখ গো লেখে জয় দেবহীন আগ মূর্খ জ্ঞান হে শ্যাম ঘন রাধা কৃষ্ণ পাদে ধ্যান গো মোহন নাম ভজি যাউ দিন সেয়ানি হাই গো মোর দুতি যাগো দেখ তো গো মুই কেতরা পচরালি সস কহ তুই 3:30টা তোর মার ফুতনা আমি গুড়া 4-5 কে আসে মুই গুটে পচরালি মুই বলি না গো বা তুমি তো মাই বস গো পিলা না গো বা তুমি তো মাই বলছো 4টা না গো বা 2টা তুমি তো মাই नहीं हेटा नहीं कहवा मैं पचराली हे पिला के बइली ना गो बाबू तुम तो माई बोलसो और माई संगे केनता हिसाब तुम पिरोती करबे काल में गुटे कथाटे पचराली देख मत केना सुन यार साले लमा चोड़ा नहीं बाबू के बोलबो जीवा परे दुती और केते पैसा दो बोल बुझा गाड़ी घोड़ा ना जीवा परे बोल पैसा कब रे हां नहीं पैसा गाड़ी घोड़ा के दवा हाजी बुलेंटा ए माता गो छाम को उनी घिने का डोबा नहीं खना गो छो हमने डोबा खाबे यार हां 5000 टका देले डोबा खिन में होदा 5000 और गाड़ी घोड़ा कर में 5000 डोबा घिनबू 5000 डोबा खासन तो छाम मान ना हो छाम को डोबा घिन में 5000 और 5000 गाड़ी घोड़ा कर में बाबू रखी तुम 5-6टा डोबा हंता डोबा का से गुरस डोबा डोबा खाबू যে কা বলে তুই ঘরে জিমি বলি जिमी बोलछो জিমি তো বলে কাহা সে ফের পয়সার কথা কইছো পয়সা বলে নি তো সামান বলে জানা ইন্দে नो पैसा ओनली सामान तू लेखी लुका कर दे बाबू के लिस्ट दे आनी देबा देख गो पैसा देवर के कोधरू छे कहां बेलू सामान मोर दरकार नहीं मां मैं साड़ी पतर रखी छे हां जुना जुनाटा खंड 10-15 रखी छे साड़ी रखी छे 10 खंड 15 खंड जुनाटा सब रखी छे हां गां गले पिंसी যে তুমকো ইতরে নয়া টাইম দেমি नोटा আমার লোগানি দোকান আছে হেতু না পয়সা পত নাই না আমি কাহি পাইমি গরিব পিলা বলছ না মোর বুয়ার ন মুই গরিব মোর বুয়া কানো ধনী গোপরিয়া রইয়া লোক মতে আর দেবা কা পয়সা পতর এন্তা কাম করু জরে পোলে নি কুটে মতে হেতু মোর লোগানি দোকানতে আছে बेले केन दुकान लगानी कोछ इटा এই পন্ডা টিভি দেখিছ हां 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 हे बड़ा सस्ता दसन गो নেই গো মতে সস্তা দसन आदे गोला मंगलवार जितनी जे मां गो सरफ पुड़े के 330 टका बेला हां आधा केजी के केते सस्ता लगाला हैं पात्र पात ना रखी देथिसी सरफ रखी अरे पात्र जे हाई रेट करसी हैं পাত্র দোকান তো आगो नंद सीता हे श्रीपति मुत राधानी देले गो राधानी देले छई दे मुत राधानी देले नमी मुई हुती गो नंद सीता आहे श्रीपति रो इ लोग जासन पल्हा रुई
লোকর ভূতি তো করি আসে ভূতি নেই বসন তুমি যে গোটে কাম রে যাউছ হেনে বেরকার তোমাকে ভূতি দেবে দরকার ফটা ফটা নি কেতে টঙ্কা মাগুছ গো দেখ তো কবার মে তো হ্যাঁ কলি অলগা মাইজেল নি বলতিতা আগো আগো খেকারু অলগা মাইজেল ই পিলা না জানে নি গো অলগা মাইজেল নি বলতিতা মুই বলি হ্যাঁ বইনি না গো না হয় তুমি হ্যাঁ বলে যে কাঁ অসুবিধা হেলা হ্যাঁ বলে কাঁ অসুবিধা তুমি সামান বইল কিনি আগো আনি দেব স্টাইল চপল ভরে দিবা গো বাবু মোর কানর ফুল টাইল চপল বলে কেন্দা না সখা এতে ডং হেতিবা এতার চালমি রেডি কাটে দি হকে ও সে নেড়ি চপল নেড়ি কারে হ্যাঁ নেড়ি চপল বলুছে এ যা পকুত না খেকর না গো গলা বসাই নিছিলা কিনি কম পয়সা দেলা যে কম ছিলা স্টাইল চপল বলে দেখবো তো এতে তো ডং খিসি টোড়ো এতি চালবু ন ও বলে তার মানে সে স্টাইল চপল বলে টিকে টেকি হইতে বাজান রেডি গো এন্তা হেতি দুদি টিকে পুটকি আছে বলে উচ্চা আমি এন্তা আর মাল যদি হেদা উল্টি করা বলে নি কে क्या काई उल्टो ना उल्टो से बोना दे कागो चपल ना गो काकी बाहु गो आगो आनी देबो स्टाइल चपल भरे दिबा गो बाबू मोर कानर फूल तुमरा मोर भाव गो काहे नहीं कहबो हटा मैं केनाडा कहमी यार मैं कहमी बोले मोर बान मुई तो पहला मार खाई না বুয়া हैं अलगा माजी में आगो मामा नहीं कहबे तार घरे तार बुआ है आदे के दिना दिना 21 दिन होची कासे के गुटे कहि देला जे पीटी देला पिला के तार पेट फाटी गला পেট हैं पचरा ए पिला मते गुरुला लागला आगो तुमरा मोर भाव गो काहे नहीं कहबो राधा गुरी रस प्रेमर माती गो नंदसुत आहे श्रीपति नंदसुत आहे श्रीपति मामू गो आगो गुड़र पांजल मोर हाथर चूड़ी गो आनी देव का साड़ी बोलनी का কাঁসাড়ি মা साड़ी ना सोनी कोनी हां होया गो सबड़ दिसु तो হাট হন্ত শাড়ি নি পিনু नेट साड़ी में पिधनी मां उसको होय से मोसारी जाल ना होतुसी होय मुड़ा मुड़ा ढणा होतुसी ओथा गुड़ के पोरे आछि देखु एती दूर तुसी খসরি होय खसरी मुड़ा हो जायसी হেবানি का साड़ी नेटा সেটা होय जेंदा ही 20-30 टका पड़ा हंता साड़ी नाटे कहत টুচলিং तोर मां थुतना का साड़ी रे পর্দা সেদিন কহুতলু যে का साड़ी अगर साड़ी ना भी नहीं चल बोले आला तुम दुकान के जीवो साड़ी ना बा पिनसे गो साड़ी मने ना नहीं जाने হে প্রভু ভগবান है साड़ी पिनसे ना नहीं जाने তুম রানছি হেলা তুনো না নি জানে मा खाले हवा ना गो स्वाद कोला हैला হ্যাঁ না ঠিক আছে आ दे बैगन पावडा मिर्चा हेडवा झुरी सुका सब गुटे के मोग दी देबू जा सिए देबो नून लगे देबो का तुन के देखि छी हां हैला महगम आगो गुड़र पांजल मोर हाथर चूड़ी गो आनी देब दुल्हन साड़ी चिके मोती लागबो ना मोती মনো শাড়ি सोखा ও पांडी गानो तो मुड़े छुपो এ পা का करबो ना छोए बाहर नी आनबो तो हे साड़ी नी आनबो साड़ी कोरी मुड़े तुई जन मोया रेट पे पगालू न मा मैं माजी गुटे घिनी आला चलबा কিনি হালে চলবা গো মা मोता रोग बेरी नी बोलू तोर एक्सपायरी डेट गलानो जे एक्सपायरी डेट गलानो आदे इगारो भर 4-5 देखि दिले मुई नी बोलू आ एक्सपायरी डेट गलानो मगा मुई कम दिस जगह आगो এ গো মা नहीं तुम्हें भोल दिसु छो পিস্টন গোলানো हेले तुम्हें भोल পিস্টন গোলানো গো মা কার্বেটর নুয়াটা লগা কার্বেটর ইয়ার লিগ হউছে आदे होदा दिमाग नी बार फांसे राने छु कारभेटर गलानो बोलू छी गार सार पे होय बाबू गो बाबा। तुम्हारा मोर भाव गो सबुदिन थिब तुम्हारा मोर भाव गो सबुदिन थिब राधा गुरी रस प्रेम रे माती गो नंदसुत आहे श्रीपति बा नंदसुत आहे श्रीपति
তুমি যো হ্যাঁ। মু তোমার মাইনিকে যাচ্ছি ଯିବ কেন থিব না मैं केने थिमी आंछ सयनी तुमे जिमी बोलो जे मते निका फुसमुनी त्यार मालान ता लागु जे जगह कता जे मोर दी मुड़ के दे सुन दे आनु छगो तुमे जिमी बोलो নেই যেতি তে জনের গুলগুলা ধরা আমি সই নি পারে টিকে हेटा तो कहू जा सयनी হয় না গো কা করি বলি এ বাল যাঠানে যার ভাব থিসি পয়সা নি দেলে বি লাভ থিসি আর যাঠানে যার ভাব আছে মোত পিঠিয়া লাতে আর দি জানা দেলে কা বলি কিনি কো देखो सयनी मैं केने थिमी आंछ কেন एक करम तोरे थिमी मुई टाकी गो धन आबो भेटी হ্যাঁ बुझी पारलो दुती गो एक करम तोरे मुई थिमी टाकी गोरानी आबो भेटी सदा नहीं देव मते टकी गो दुती कदम तोरे थिमी मुई टाकी गोरानी आबो भेटी और मानी जो मरमना राधा लगी मुई दुती हो जतो ना बना हो जतो ना बना सयनी सदा चुकी तिमी तुम्हार हाथी गो धन आबो भेटी कदम तोरे मुई तिमी टाकी गोरानी आबो भेटी